Tiprasa kami amchaini lamarok, laharok tangwi kwkak mukak gudrak mudrak wng sung Tiprasa lukuroknino. Rwngnokrok, nwngjaknai twirok, chwng phengrokni sep kaham tangwi kwrwi sumung Tiprasa lukuroknino. A phirokmung maya phano tabuk hwnkhe kwthang kwthangno phirokmung manwi mano, tamni hwnba tabuk social media ni jora. Tabuk je mokolo kwlaio abono mangpili tisawi awi khlaijago. Aswk simiya, agibo Tiprasa amchairogo koktwma thumnairok hojak kwrwini bagwi Tiprasarokni jwngjal, Tiprasarokni kwbangma kebengmungrok phunukjakya, phiyaba tabuk hwnkhe amorokno swrai swrai khe phunugwi mankha, nugwi mankha. Low quality bai samung khlaijakmani, aboni bagwino Tiprasa amchaini lamarok, rwngnokrok, nwngjaknai twirok tei juda juda sep saprok jora ari paisigasini swkangno deraui hamya wngwi thango. Haini bagwino swnama simi se naithok nugo, phiyaba deramani hinkhe tal soyasini swkangno, bisi khoyasini swkangno kurung karang sitra wngmani nukjago. Obo tamgwi wng, abo tabuk lukurok swrai swrai saui mankha. Low quality samung agini simino khlaijak tongmani, haphangni samungrok wngthung, private samung wngthung, phiyaba kubun juda juda samung wngthung, low quality bai samung tangjakmani mangpili koktwma jora thwgwino phunugwi phaikha. Tabuk hwnkha hwnkhe railway ni samungrok sudu se low quality bai tangjakmani nukjagwi tongsio. Patimung wngkha Khowai Hangkor Teliamura subdivision bai khopjak Mungiakami rail station ganao. Railway company ni bwkhaktwi samung khlaijakmani, phiyaba o samungo bo haino low quality eba material hamya bai swnamjakmani samung nukjagwi phaikha. Obo haino mangpili kwthang nugwi manai amchaini lukurok tei haste haphangni lukurok. Low quality bai samung tangmani yagulo koktwma thumnairok bai, koktwma thumnai bai swngjakha hwnkhe samung naikolnai supervisor bahai khwlaiwi sak katiwi kok pherwi sak sakno sak katirina naikha, phenani naikha, nainai bidi chini mangpili o. नमस्कार, सरांगसाथी TV channel में आप सबको स्वागत है। इस वक्त मैं मौजूद हूँ खोवाई district under Teliamura sub division. अब वर्तमान इसी समय में मैं उसी जगह में मौजूद हूँ जिसको लोग मुंगियाकामी रेलवे स्टेशन का नाम से जाना जाता है। जो मेरे पीछे का जो तस्वीर है, ये वो तस्वीर है। यहाँ पे रेलवे कंपनी के माध्यम से यहाँ पे कुछ काम काज चल रहा है। उसी काम कितना सही क्वालिटी से या तो कितना मजबूती से यहाँ पे काम करवा रहा है या तो करवाया जा रहा है, उसी जानने के प्रयास करेंगे। जुड़े रहिए। Ekdom original it, soi quality it hai khe phunugwi toni kahai siko. Oro bo kwrak bwswk, norom bwswk. Chwng saimamani railway company ni bwkhaktwi dui number wngmaya, samung gotala wngwi maya, bahai khe himale lakh lakh borok train malkhung kologo borok kaui thango, disturb wngya twi, khoi khoti wngya twi, oboni bagwino company, railway company kaham khlaiwi samung tango hai khe. Norok nugwi mana kwrwng kwrwng thaiono railway station ni nukhung kwpla. Kintu company kwpla khai samung khlai riya. Jokhon tender o samung mano contractor gotala khaiwi, hamya lua use khlaiwi, hamya lua bebohar khaiwi thepawi watwi pajak. Yang ni norok nugwi mankhana obo mo juk juk biliti tongo moni mo, o je kuphur luha. Obo Ingres amalni luha hai, o luha jongkar wngya hai sikok. Kwbangkuk luhano jongkar wngwi station o twi pamani mangpili tongo. O it bai oro bo samung khlaijagwi tongo. Chwng nuklaiano tabuk oro bo mo bwswk jotoi it kwrak hai se. Mo it norok nugwi mankhana, ang ta khiklai nai hai se. Soi quality hinkhe railway ni quality moya nok nukuri. Obo hwnkhe ei haste o, ei rajyo, Tripura rajyo o railway company samung khlai rimani gotala wngkha oro bo contractor ni karone. Contractor ni karone gotala. Obo da railway company ni samung ni bagwi use khlaijaknai it. Norok nainai di gungra. ये सरकार सबके साथ सबके विकास के दिशा में अगर यहाँ पे काम करने के प्रयास में है, तो कौन है घोटाला वाले, जानेंगे आज यहाँ पे हम लोग। यहाँ पे कुछ अधिकारी है, इसके साथ में बात करेंगे, मिलेंगे और जानने की कोशिश करेंगे। सर, सबसे पहले आपको हमारे चैनल के माध्यम से नमस्ते। आपका परिचय? हम हैं प्रकाश चंद्र पाल, सुपरवाइजर एलएनटी। थोड़ा आप जोर से बोलिएगा। मेरा नाम प्रकाश चंद्र पाल है, मैं एलएनटी का सुपरवाइजर। यहाँ पे आपके नज़र में जो मटेरियल है, कैसा लग रहा है आप? देखिए, ये तो ये मटेरियल तो हमको लगभग सही नहीं लगा, लेकिन ये मटेरियल अभी आया है, हमने तुरंत वापस कर दिया। वापस कर दिया? उसको कॉन्ट्रैक्टर को हमने बोल दिया है, तो अभी तो तुरंत अभी लाया, तो अभी तो वापस नहीं कर सकते। Ang mangpili kisa koina ekdom bini gana phai bini khorang siwa. ओ, ये जो मटेरियल है, आज ही आया? अभी थोड़ी देर पहले आया। थोड़ी देर पहले आया? आपको रिसीव भी दिखा रहे हैं हम। वो बाद में देखेंगे सर। ये आप, ये तो मानते होंगे आप, हर महीने में जो तनख्वाह मिलता है, ये आप कंपनी के माध्यम से मिलता है। तो कंपनी, यहाँ पे कंपनी के जो कामकाज है, यहाँ पे लो क्वालिटी होते जा रहा है। आप यहाँ पे मौजूद है, आप खुद, नहीं, यहाँ पे जो यूज़ किया हुआ, आप ज़रा यहाँ पे आइए। आप ज़रा यहाँ पे आइए। आप ज़रा यहाँ पे आइए सर। ये जो यहाँ पे ईटा यूज़ की गई है, ये सही ईटा, सही मटेरियल है ये? कुछ कुछ सही नहीं लग रहा है हमको। Ang yang thangwi sangnani bagwi koinai. क्या बोल रहे हैं आप? Gana o phaidi. तो हमको तो कुछ कुछ सही नहीं लग रहा है, इसलिए हमने वापस कर दिया है, कॉन्ट्रैक्टर को बोल दिया। कुछ सही नहीं लग रहा है आपको? हाँ, इसलिए हमने तो आप यहाँ पे क्यों यूज़ करवाया? आप यहाँ पे इंजीनियर है। कुछ कुछ सही नहीं लग रहा है, आपका मुंह से यह बात है, तो आप यहाँ पे क्यों यूज़ करवाया? ये आपका पॉकेट का पैसा नहीं है यार। सुनो, एक मिनट, एक मिनट, ये आपका पॉकेट का पैसा नहीं है, कॉन्ट्रैक्टर का पॉकेट का पैसा नहीं है, ये कंपनी का पैसा है। तो आप कंपनी में नौकरी करते हैं ना, आप कंपनी में नौकरी करते हैं ना, तो आप होते हुए यहाँ पे कुछ कुछ सही नहीं है, आप ही बोल रहे हैं, यहाँ पे क्यों यूज़ करवाया? आप जरा उसको देखिए। ये वाले ईटा। ये सही ईटा है ये? ये वाला तो टूट गया था। नहीं, नहीं, ये सही है, सही क्वालिटी है। ये तो पूरा यहाँ पे गिरा नहीं सकते उसको। ये वाला सही नहीं, ये वाला सही था। मैं उसके बारे में नहीं बोल रहा हूँ। ये आज अगर ये हम नहीं आने से ये भी कल यहाँ पे फिटिंग होता। नहीं होता, हमने बोल दिया था ऑलरेडी। किसको बोला? कॉन्ट्रैक्टर को बोल दिया था। थोड़ी देर पहले आपके सामने मैंने जब बात करके वापस गया, तब तो आप नहीं कहा था। जब माइक लेके हम यहाँ पे पहुंच गया, तो अभी आप फोन करना लग गया उसको। हम बोल दिया था उसके बाद। अच्छा, आप ये मानते हैं हर, मतलब, स्टेट में जो रेलवे का कामकाज होता है, मजबूत से होता है? होता है। तो आज कुछ कुछ जगह में रेलवे स्टेशन पर जो ये बारिश के कारण जो बारिश गिरता है, छत, मतलब, जंग पकड़ के, किसके कारण ऐसा हो सकता है? हो सकता है लो क्वालिटी को यूज़ कर रहा है इसलिए। लो क्वालिटी, ये मानते हैं आप? तो आज भी तो ये ऐसा ही होने जा रहा था। होने जा रहा था, लेकिन हुआ ना, हमने तो रोक दिया था, मुझे पता चला तुरंत हम रोक दिया था। अभी आप उसको ये वाला ईंट, वो वाला ईंट आप दिखाइए, ये वाला ईंट वो वाला है, ये वाला आपका सही वाला, वो एक मिनट, एक मिनट। बारी दो साहब, बारी दो, बारी दो, एक तो बारी दो, बारी दो। ये सही है, ये सही है ईटा, ये सही है, ये सही है सर। आप देखिए। अरे थोड़ा बहुत तो, वो तो टूट थोड़ा बहुत क्यों होगा? अरे, अरे, अरे कंपनी का पैसा है सर, इसमें कंपनी कभी नहीं बोल रहा है कि यहाँ पे लो क्वालिटी आप यूज़ करो यहाँ पे। ना, लो क्वालिटी बात है, ये तो ठीक है, मैं मानता हूँ, मैं मानता हूँ, आप वहाँ चलिए, वहाँ चलिए। वो वाला तो सही नाम बोला है, इसलिए तो हम वो वापस कर दिया है ना आपके वापस नहीं किया ना, करने वाला है आप। कर दिया ऑलरेडी, हमने बोल दिया, तभी तुरंत ही वो जब आया था तुरंत ही हमने बोल दिया है। और इमीडिएट आया तो इमीडिएट तो हट नहीं पाएगा, तो बोल दिया, उसके बाद तो हटा देगा। नहीं, आप ये भी तो कर सकता था, गाड़ी से जब आपने चालान, आपका चालान देखा, रिसीव देखा। हाँ, तो ये देखिए, आप रिसीव देखिए। आप उसको तो रिसीव किया ना? हाँ, रिसीव किया। ना, नहीं, इसमें आप रिसीव किया ना, रिसीव किया ना? अगर ये सही क्वालिटी नहीं है तो आप कैसे रिसीव किया उसको? एक्चुअली पहले जो आया था हमने सिग्नेचर कर दिया था, उसके बाद चेक किया, उसको नहीं है, उसको वापस कर दिया। वो बोल दिया ना। मेरी बात सुनिए सर, आप बहुत पढ़ा लिखा है, मेरा से भी आप बेहतर मालूम है, जानकारी है। सबसे पहले अगर आपका इस काम के लिए यहाँ पे कोई चीज़ आएगा, कोई मटेरियल आएगा, तो आप सबसे पहले क्या करेगा? माल देखेगा ना, सही देखेगा। लो क्वालिटी अगर नहीं देखेगा तो आप यहाँ पे साइन नहीं करेगा। तो आप तो यहाँ पे एडवांस साइन कर लिया। अरे वो हमने रिसीव में साइन कर लिया है, उसके बाद हमने वो भेज तो आप कैसे बोल सकते हैं? तो फिर आपने यहाँ पे माल वापस किया। हाँ, ये सुनो, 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 आप ज़रा इस तस्वीर को ख्याल से देखिएगा। ये हमारा जो इंजीनियर सर का साइन है यहाँ पे, इसका अभी तो बोला रिसीव किया आपका। ना, ना, ये कॉन्ट्रैक्टर का, वो उसने सिग्नेचर हमको भेजा नहीं है भैया। देखिए, मेरा नाम प्रकाश चंद्र पाल है, कहीं पे सिग्नेचर है, मैंने सिग्नेचर नहीं किया। आप उसको रिसीव किस लिए किया? वो जो इशू है तो वो वाले में हमने सिग्नेचर किया था, रिसीव में हमने सिग्नेचर नहीं किया था। दो तरीका पर्ची। आप ऐसा भी तो कर सकते हैं, गाड़ी को यहाँ पे अनलोड होने से पहले गाड़ी को आप यहाँ, मतलब, ये वाला वापस कर सकता था। ये वाला असली कॉपी है, ऊपर स्टैम्प भी है, इसलिए हमने ये वाला वापस कर दिया, सिग्नेचर नहीं किया। क्या लिखा है इसमें? पढ़िए आप। इसका नाम है। पढ़िए। नाम को तो पता नहीं क्या लिखा है। है ना, ऊपर में जो लिखा है, इसको पढ़िए ना। दीपंक, इसका नाम लिखा, नाम तो याद से, अरे, समझा पढ़ नहीं तो सही। अरे, समझा नहीं यार, क्या इंग्लिश पढ़ना नहीं आता आपको? इंग्लिश तो पढ़ना चाहिए, RAP है, लेकिन ये वाला क्या लिखा है? क्या लिखा है ये? नाम भी तो सही नहीं है ये, और सही, सही स्पेलिंग भी नहीं है ये। अरे, शॉर्ट सिग्नेचर किया, शॉर्ट सिग्नेचर किसको, उससे पता चलता है। सपन दास है। सपन, ये उसका सिग्नेचर है, उससे पूछिए भाई। आप, मैं उसको क्यों पूछेगा? ये रिसीव कॉपी, मतलब चालान तो आपके पास है। अरे, वो अभी तक नहीं है, इसलिए चालान हमको रखने दिया है, इसलिए हमने वापस अभी कर दिया है ना। ठीक है, अभी आप ये बोलिए, उसको आप वापस करेगा ना? हाँ, कर दिया, ऑलरेडी बोल दिया है। तो कल तक ये, मतलब, यहाँ से हट जाना चाहिए। कल तक हट जाएगा, बोल दिया है ना। जब हमको पता चला ऐसी बात है, तो हम बोल दिया तुरंत ही। भाई साहब, जो रेलवे का कामकाज होता है, ये यहाँ पे कोई दो नंबर नहीं चलता है, क्योंकि मजबूत काम होना चाहिए, लो क्वालिटी नहीं होना चाहिए। अभी आप, না, না, এখানে আপনি দেখুন, এই যে ম্যাটেরিয়াল, আপনি নিশ্চয় দেখছেন তো এখানে? আপনি একটু দয়া করে এদিকে আসুন। रेलवे कंपनी गोदाम नहीं होना चाहिए कभी भी। इसीलिए आपको यहाँ पे इंजीनियर बना के रखा है, नहीं तो हम जैसा आम आदमी को रखता। कामकाज अच्छा हो, लो क्वालिटी ना हो, सही ढंग से काम हो, इसलिए आपको यहाँ पे कंपनी वाला ने रखा है। क्या मानते हैं आप? हाँ, मानते हैं, इसलिए तो हमने वापस कर दिया ना तुरंत ही। आप यहाँ आइए, यहाँ आइए। আপনি একটু আসুন না দাদা, প্লিজ। কারণ এটা কি বলবেন, কোম্পানির সম্পত্তি তো এটা, আমাদের সম্পত্তি তো এটা, ভারত সরকারের সম্পত্তি এটা। Lama wngthun, twi supply wngthun, hasteo kwbangma no kuk sawi thangmani 6 mas, school bai thangmani, jaijor bai thangmani, bridge bai thangmani, pul bai thangmani. O nuk phaiya hwnkhe, obo hai khe thek tong kha ma hai si. Hai si mo chwng khitari swbai phano kha, tai kaisa nainai chwng hai si. Nono nugwi mankha na, obo hwnkhe railway ni it. Ei je obostha. Obo hwnkhe railway ni it. Ang oro tomono chaya phunukha hwnkhe, ano case khairi thun, ang aboni no sikar khaina hanai hai si kho. আপনি বলুন দাদা, এইটা যদি ন্যায্য কোয়ালিটি হতো, ম্যাটেরিয়াল কি এভাবে ভাঙে? দাদা? এটা ভালো না, এটা ভালো না, এটা লো কোয়ালিটি। ঠিক আছে, এটা বাদ দেন। রাজমিস্ত্রি, এখানে হেড মিস্ত্রি কে? আসুন। হেড মিস্ত্রি কে আসুন। প্লিজ। হেড মিস্ত্রি ছাড়া এখানে কিভাবে কাম করতে পারছেন আপনারা? কাজের সম্বন্ধে কতটুকু অভিজ্ঞতা আছে আপনারা? এদিকে আসুন, যারা অভিজ্ঞতা, এদিকে আসুন, নাহলে কাম বন্ধ করে দিবা আমি। आपका हेड मिस्त्री कौन है, उसको बोलिए यहाँ पर आने के लिए। আইতো না নি আপনারা? এই এদিকে, মশলা কে মাখে? মশলা, মশলা কে মাখছে? আসুন এখানে, এখানে আসুন। এদিকে আসুন। মশলার পরিমাণ কিরকম? মশলা আমরা 3-1। কিছুক্ষণ আগে কইছিল। 3-1। 3-1। ছালনি কই তোমাদের? এটা আমি এটা আজকে আইছি। হেড মিস্ত্রি কে? হেড মিস্ত্রি আইছে না, তাই ওই ওখান বর্তমানে। आप सब ने सुन रहा होगा कि यहाँ पे जो रेलवे के जो कामकाज है, बिना हेड मिस्त्री में यहाँ पे काम करवाया जा रहा है। Belai lachima singcha hai si kok. Head mistri sara oro bo samung khlaijago, rwrwng rwrwng ya. Contractor কে আপনাদের? কন্ট্রাক্টর হইছে মনে হয় কার থ্রুতে কাজ করে এখানে তো আপনি? আমি এটা কইতে পারবো না, ওই টাইমে কইতে পারবো কন্ট্রাক্টর। ওই কার থ্রুতে তোমরা কাজ করে এখানে, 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 এদিকে। আরে ভাই, কাজের মধ্যে কে নিয়ে আসে? এদিকে। ও ভাই, আমরা কথা বললে মিনিস্টার পর্যন্ত আমাদের কথার দিকে রেসপন্স করে। মানুষ কথা বলছি তো এখানে। কি আমাকে ভয় পাও? আমি কামড়াইবো না তোমাদেরকে। এই যে কত টাকা করে কিনছেন জামাটা? হ্যাঁ? জামাটার দাম কত? 100। 100। এইখানে 18 টাকা ট্যাক্স দিতে হয় সরকারকে, তুমি জানো? সেই পয়সা এখানে ইউজ করা হয়, বুঝতে পেরেছে? এই যে প্যান্ট 50 টাকা হলে 9 টাকা আছে তোমার পয়সা। কার থ্রুতে কাজ করে এখানে? তপন বর্মন। তপন বর্মন। উনি কি করে? কন্ট্রাক্টর? না, না। কন্ট্রাক্টর। উনি কোথায়? এই শোভন দাস। উনি কোথায়? কন্ট্রাক্টর, সরি, হেডমিস্ত্রি কোথায়? তেলিয়ামুড়া। তেলিয়ামুড়া। বর্তমানে এখানে আছে? হ্যাঁ, এখানে আছে। শুধু কাজটা দেখে বাড়িতে যায়, মানে হেডমিস্ত্রি বলে। হেডমিস্ত্রি বলে কাজটা দেখে বাড়িতে যায়। আবার পরশুদিন আবার। আচ্ছা, এদিকে আসেন, গাড়িতে জায়গা। কত বছর ধরে আপনি কাজের এক্সপিরিয়েন্স আছে? কাছে আও না, কাছে আও। আরে বাবা, কামড়াইবো না আমি। কি নাম তোমার, কি নাম? কৃষ্ণ সরকার। নাম তো ভালো, কৃষ্ণ সরকার। কৃষ্ণ সরকার দা, এই বলুন, এই সব কাজের মধ্যে যদি ঢালাই করা হয়, ছালনি করতে লাগেনি ম্যাটেরিয়াল? ছালনি করতে লাগেনি? ছালনি আসেনি তোমাদের এখানে? চাইল ডাউল আনতে আনছে। শোভন দাস। তুমি এটা কইলে হইতো না, এখানে বালুই বালু আমি দেখছি, আমি সব দেখাইব। এখন বর্তমান এই কাজের মধ্যে তুমি ছালনি পাইছেনি না পাইছে না, এটাই বলুন। থাকলে দেখাও। কই ছালনি? পাইছি না। পাইছে না? তার মানে এখানে ছালনি ছাড়াই কাজ চলছেন, হেড মিস্ত্রি ছাড়াই কাজ, না, না, শোনো, শোনো, যেটা সত্য, হেড মিস্ত্রি ছাড়াই কাজ চলছেন, তাই তো? আমি তো আজকে আইছি। আরে ভাই, তুমি আজকে কালকাও, হেড মিস্ত্রি নাই তো আজকে। না, না। কাজ চলছেন তো? হ্যাঁ। কাজের সম্বন্ধে কত অভিজ্ঞতা আপনাদের? কত বছর ধরে এক্সপিরিয়েন্স কাজের? আমি তো যুগালি। মিস্ত্রি কে এখানে? এই মিস্ত্রি। Kokborok da man? Bisi bwswk wngkha nwng je samungni experience? 5 bosor. 5 bosorni experience no sadi o it material obo ki jugyo da na kaham da kwrak da? Obore borok twi rwphuru phano saya ta. Are takhuk, nini bohokni bagwi nwng choba khaio, samung khaio. Nwng obono sadi je it kwrak da norom? It to norom. Norom. Obo jomung theba khai koi bosor boni ayu thanai? Bisi thangla. 10-15 bosor, 20 bosor. Kintu railway company ni samung jog thana nangnai hai se. Yang nini ukulok mo khama nukha, mo jongkar romya jak. Ingres amal ni je luha, obo use khlaio railway company. Tabuk kok khai oro se railway company tomungno oro bo samung khlai khai sabo aboni gutala. Swngmung. इस राज्य में अगर LI government सबके साथ सबके विकास के जरिए में काम करने के प्रयास में है, तो कौन है घोटाला वाली? जानेंगे अकेला कल। Khana chwng obono taisa phunuknai oro o contractor phaikhe to haisiko. Engineer तो हमारा इंजीनियर का साहब का कहने का मतलब है, कल वापस करवाएगा उसको मटेरियल को, लेकिन आज इन्होंने ना जाने कैसे यहाँ पे रिसीव कर लिया। Phai sok pai khe bobo hai obostha thepai khibi karo haisiko. Khoksa khongni niya. लगभग कितना पैसा का ये काम? जी हाँ, ना, नहीं। टोटल इसका एस्टिमेट जो कॉस्ट है, कितना है ये? टोटल तो अभी तक पता नहीं है। ठीक है, लगभग आइडिया। 5-6 lakh takani samung engineer ni bwskango no gutala. Ei obostha. O building rok jora kaisa o swnamjakmani 2005-4 o, tabuk bo bhumikompo phano phaida loli maya hai sikok. Soi quality, niyajyo quality, mojbut khe swnamjakmo building. Hingke tini tamoni bagwi oro bo gutala wngnai. Manju tini swrang tini TV channel ang norokni Ajit Debbarma manju naino khna.